पहले होरमारिन एन सोहानी उराँव तरती, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जोहार, जय धर्मेस। सोहानी ती कत्था मेना बेद्दन कि सोहानी, इन्नेला निंग्है एन्दरा चलरआ लगी, निंग्है एन्दरा हाल चाल रई, अबड़ा गुट्ठिन तेंगे। हाँ, फोन हूँ उठाबआ गे कभी कभी समय मल ख़क्खरई, ओखा ना तिंगी कि अरे दादा एन गा शूटिंग नू रहचकन। आ डंडी ही शूटिंग एंग्है पद्दा, बानपुर पद्दा नू मंजकी रई। बअना चाहिए, नसीबे आलर गे ख़क्खरई, एंग्है जिया बहुत खुश रई। काहे कि एंग्है ख़द्द इन्दा कोहाँ परदा लगी। हुड़ू हुड़िया तू सान अम्बा नोंदेरा के, हे इराना हरे ई जोड़ी बिंडो नेंगने बची। हिया सोहरे ई जोड़ी बिंडो नेंगने बची के। म्यूजिक रअना, नीन स्टूडियो नू पाड़ना, तो इदी एकदम सोहानी ती कम थोड़ी रई। तो आयो हिके तो, सोहानी आयो हिके, एंगियो हिके तो, एंगियो ती, मतलब, एंगियो ती बग्गे मरा। हाँ। बेचैना नलेना नबे मना नना यो डिंडा समय भर बेचोन रे चढ़ती समय भर बेचोन। सोहानी उराँव ती अर्जी नन्दन का डंडी हूँ पाड़ो की मेनतो। निंग्है ती प्यार ननर की उल्ला माख़ा चिखायन लगदन सोना, उल्ला माख़ा चिखायन लगदन। टुपुल खरादी, चंदल खरादी, जीवन जोड़ी कमओन बअदन रे, जीवन संगी कमओन बअदन। ओ लग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता ओर्मा संगियारिन एन परिछादन। नीम जैसा अख़दर कि सोहानी उराँव ती एन कछनखरका रहचकन करीब करीब 6 महीना मुन्द नू। और सोहानी उराँव ती काफी बातचीत मंजकी रहचा। सोहानी उराँव अगर नीकिम बलदर होले तेंगदन, इदी लोहरदगा ता सिंगर हिके और टॉप सिंगर हिके। और इदी गही वीडियो जे गाना डंडी गुट्ठी पाड़की रई, आद काफी पॉपुलर मंजकी रहचा। रॉन्ग नंबर ओन्टा सबसे बग्गे, हुरमिन ती बग्गे मंजकी रहचा। इन्ना एन लोहरदगा बरचका रअदन और लोहरदगा नू सोहानी उराँव रई और अदी ही एड़पा बरचका रअदन सोहानी गुसन। और बगल नू इदा इसन सोहानी उराँव रई और सोहानी गही बगल नू असन सोहानी गही आयो रई। हाँ, तो एम ती ओर्मा तीनों झना ओन ती निमन कुँड़ुख़ारिन ओ लग्गी बअदम। और कुँड़ुख़ारो, सबसे पहले एन सोहानी ती कत्था मेना बेद्दन, सोहानी ती कत्था मेना बेद्दन कि सोहानी इन्नेला निंग्है एन्दरा चलरआ लगी, निंग्है एन्दरा हाल चाल रई, अबड़ा गुट्ठिन तेंगे। होरमिन ती पहले होरमारिन एन सोहानी उराँव तरती, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जोहार, जय धर्मेस। और एंग्है नलख कुन बढ़िया चलरआ लगी, एकदम निम्है दुआ करू। और एन अक्कुन जे हूँ डंडी, पहले ता डंडी गुट्ठिन तो नीम मेंजका हचर होते। और अक्कुन ता डंडी पुना डंडी बरचकी रई, ओन्टे लोहरदगा वी बॉयज नू और ओन्टे रामवृक्ष लोहरदगा यूट्यूब चैनल ही नामे हिके। और आ डंडी गुट्ठिन हूँ मेना और प्यार चिआ, दुलार चिआ। तो नीम मेंजकर कि सोहानी उराँव लगातार काम नना लगी, नम्है कुँड़ुख़ डंडी, नम्है संस्कृति गही डंडी, और काफी इसन लोहरदगा नू पॉपुलर रई और अक्कुन बहरी हूँ अतगी को काला लगी, और ढेर बग्गे आलर गोट्टे ख़ेख़ेल ता आलर नम्है कुँड़ुख़र डंडिन पसंद नना लगनर, और अदिगे काफी समय चिअना मनी, फुर्सत हूँ मल ख़क्खरई, एन कई दफा फोन हूँ नंजका रअदन तो फोन हूँ उठाबआ गे कभी कभी समय मल ख़क्खरई, ओखा ना तिंगी कि अरे दादा एन गा शूटिंग नू रहचकन, इसन रहचकन, अन्ने अन्ने तिंगी गुट्ठी। तो निम्है सपोर्ट अगर ख़क्खरओ तो सोहानी उराँव और परदो, और अदिगही नामे गा परदो दिम, पहें नम्है डंडी और संस्कृति गे हूँ मेच्छा परदा गे ओंगो। तो सोहानी उराँव ती एन अक्कुन जे पुना पुना जे डंडी गुट्ठी गही शूटिंग नंजका रहचा, चाहे स्टूडियो गही दिम, एन्देर एकासे कुछ एम्बा सारना जोगे एन्देर कत्था गुट्ठी एन्देर मंजकी रहचा होले तेंगो। हाँ, ओन्टे पुना डंडी बरचकी रई अक्कुन। हनी लोहरदगा बी बॉयज यूट्यूब चैनल नू रई। पूंप लेखा रअदी। आ डंडी ही शूटिंग एंग्है पद्दा, बानपुर पद्दा नू मंजकी रई। अइय्या एरा गे रई पहाड़ पर्वत जे हूँ नदी नला नीम एरा गे पसंद ननोर असन कालोर होले। तो अइय्या ता कत्था आ बग्गे तो मल्ला, लेकिन एन्ने रई का एंग्है पद्दा नू शूटिंग मंजा, तो असन ता आलर, एंग्है पद्दा ता आलर हूँ ईरियर का एकासे शूटिंग मनी, एकासे मंजा। और इदिन एरर की एकदम बढ़िया लग्गा लगी का एंग्है पद्दा नू शूटिंग मंजकी रई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पद्दा नीन मल मुदरकी। हाँ। ढेर बग्गे आलर कलाकार गुट्ठी बन्नर, चाहे नामे गुट्ठी मनी होले आर तंगआ एड़पन और पद्दन मोधरनर कानर। और गेच्छा गेच्छा गा दिल्ली मुंबई गुट्ठी हूँ चइल कानर, लेकिन पद्दन उर्मी उल्ला गे मोधरनर कानर। तो निंगन एन दाइन बखदन का नीन निंग्है पद्दन मल मोधरकी, एड़पा पल्लीन मल मोधरकी। और इकला हूँ अमके मोधरआ। मला, मला। हाँ। तो शूटिंग गुट्ठी जे नीम कादर, नीम तैयारी गुट्ठी एकासे नन्दर, निम्है टीम एकासे नन्दर? एम्है टीम रई, अपन अपन नलख अपन अपन नना गे होरमम ओन्टा ओन्टा रअदम दूगो। जैसे हीरो, तहले हीरोइन, मतलब एक्टर एक्ट्रेस और अनर और होरमम कादम, तहले असानुम तैयार मन्ना मनी। तो अपन अपन नन्नर तहले तैयार मंदम तहले मनी असन शूटिंग मन्ना मनी। तो असन शूटिंग गुसन जे कादर, तो नीम पहले ती नीम एन्दरा एन्दरा होअना रई, एन्दरा एन्दरा अत्तना रई, अबड़ा गुट्ठी तैयारी नन्दर की कादर? हाँ, तैयारी गा नन्ना ने, नन्ना की कादर। तो असन एन्दर नीम अपन अपन किचरी गुट्ठी होअदर, साड़ी गुट्ठी का, जे ने निर्माता रअनर, वीडियो गुट्ठी कमतअनर आर? मला, अगर ग्रुप बेसे नन्ना रई होले आरिम चिअनर और मला होले अपन अपन के कानर। एन अक्कुन बग्गे शूटिंग नू मा कादन, आ बग्गे मा कादन, कादन, लेकिन आ बग्गे मा कादन, समय चिआ पोल्ला लगदन अक्कुन, औंगे, और एंग्है अक्कुन स्टूडियो नू काम ढेर बग्गे मंजा केरा मा, औंगे ले। हाँ, तो संगियारो, सोहानी उराँव विशेषकर तो आद सिंगर हिके, वीडियो गुट्ठी गही रूपे नू आद कलाकार अंदा मल्ला, अदिगे और नन्ना आलर रअनर, इसन लोहरदगा नू ओन्टा एन्देर नामे माही बा। हाँ, माही मनीषा कुजूर। हाँ। और एंग्है अक्कुन पुना एक्ट्रेस बरचकी रई, एंग्है डंडी नू नलख नना और अजम दव ननी आद अंकिता बेक। अदी ही नामे हिके अंकिता बेक। आद हूँ लोहरदगा ता हिके? लोहरदगा ता मल्ली, आद मांडर एड़पा राँची नू रई आद। तो अक्कुन आदिम एंग्है डंडी नू बरई। और आदिम बरओ। एंग्है और हूँ डंडी बरने वाला रई। अइय्या हूँ अंकिता बेक दिम बरली। ओ, दव कत्था जानकारी चिआ गे धन्यवाद। और नीम अख़दर का सोहानी उराँव गही उमर अक्कुन बहुत कम रई, एंग्है ख्याल ती 17 मना लगी, 18 मना लगी, 17 साल गही रई। और इन्दा 17 साल गही उमर नू पढ़ाई गही संगे संगे, पढ़ाई आद बीए नू रई, बीए, बीए सेमेस्टर 2 नू अक्कुन। सेमेस्टर 2 नू रई। तो आद पढ़ाई गही संगे संगे इन्दा कम उमर नू इन्दा डंडी पाड़ना और समय चिअना और पॉपुलैरिटी ख़क्खना, प्रसिद्धि ख़क्खना बहुत कोहा कत्था हिके। और ई लेखा नम्है सोहानिन ख़द्दन एरर की एन बहुत खुसमारदन। और औंगे नाम इन्ना अदिगही एड़पा बरचकन भेंट नना गे और इन्ना भेंट मंजा, तेंगा बहुत खुशी लग्गा लगी। तो निंग्है तरती सोहानी और इन्द्रिम तेंगा बेद्दे? एंग्है तरती तो एन्देर तेंगा बेद्दन, समाज गे एंग्है संदेश, हर टाइम एंग्है संदेश ओन्टा रई का एन एकसन हूँ कअदन, असन एन बअदन का मला, अरखी झरा ई वाला कत्था एन हुरमी गुसन बअदन। और ओंघोन इंटरव्यू एंग्है मंजा, हाँ, मंजकी रहचा, ई दादासिम बचकादस, तो अइय्या हूँ एन बाचका रहचकन का अरखी झरा वाला कत्था, जे मुरुक ओनर की एड़ो बेड़ो मना लक्कन अक्कुन आदिवासिर। तो आ कत्थन एन बआ चाहदन का अरखी झरा अम्बा ओना और अपन अपन तंगआ तंगआ नलखन नना आगे बढ़रआ। बस, इतरेम। एन कछनखरका रहचकन कुछ जोक उल्ला पहले, 2 महीना मना लगे हन सती उराँव गुमला ती। तो आद हूँ एन्नेम बेसे कत्था बाचकी रहचा कि नम्है कुँड़ुख़र हुरमी चीज नू परदा लगनर, लिखाई नू, पढ़ाई नू, और धन खुर्जी नू, हुरमी एड़पा पल्ली नू हूँ अक्कुन एकदम मंजिला एड़पा कमआ लगनर, दुई मंजिला, तीन मंजिला गुट्ठी कमआ लगनर, तो नम्है कुँड़ुख़र हूँ नन्ना आलर ती कम मल्लर। लेकिन ओन्टा चीज इथरई कि अरखी झरा इन्ना गुट्ठी कुँड़ुख़र अन्नेम ओन्नर, विशेषकर पेल्लर और जोंख़र, नया जनरेशन जे बरअनर, आर एरदन कि बेंजा पाही गुट्ठी नू खूब ओन्नर, एन मल बअदन अम्बा ओना, लेकिन ओन्ना चाही, लेकिन हिसाब ती ओन्ना चाही, या तो परब त्योहार नू ओना, चाहे काम एड़पा नू काम से तनी मनी ओना, जेनु तनी पैसा हूँ बछरओ, और जो नन्ना आलर एरनर कि नम्है कुँड़ुख़र ओन्नर की सोच बोड़आ, अज्जु इज्जु ओन्डरनर, दुआरी डंडी गुट्ठी एन्दरा एन्दरा पाड़नर, तो होन्ने अम्बन मनन्ने का, एन्नेम बाचा सोहनी उराँव जे बआ लगी, अन्नेम सती उराँव हूँ, आद हिके इसन, एन्देर बअनर घाघरा ती हाड़ी रई अदिगही पद्दा, अक्कुन मोधरआ लगदन। तो बहिनर, और बहिनर विशेषकर पेल्लर, सोहानी उराँव बेसे और आलर हूँ बआ लगनर ती इदिन नम्है कुँड़ुख़र गे, जोंख़र गे, इदिन अंगियाना चाहिए अपन जिया नू और आ लेखम एकना चाहिए। पूरा दुनिया बदलारआ लगी, समाज बदलारआ लगी, नाम हूँ बदलारआ लगदत, तो ई क्षेत्र नू हूँ नमा गे थोड़ा सा दव उज्जना एकना मन्ना चाहिए। जेने नम्है परिवार नू शांति और रआ ओंगन नकअना और एड़पा नू दव लेखा चलरओ, भाई बहिन अयंग बंगर होरमर दव कोड़े रआ ओंगोर। काहे कि ई अरखी झरा जे रई, आद तनिक एड़पन पलिन हूँ थोड़ा गड़बड़ ननी। तो इदिन तो सोहानी उराँव गही जे अर्जी रई, संदेश रई, अदिन होरमर मेन्दर नेकआ और अदिन अपन जिया नू अंगियादर नेकआ, एन्नेम बओन। तो अक्कुन एंग्है गुसन सोहानी गही कूटी नू रई तंगियो, नामे का बल्लादन, हाँ। अदी ती मेनोन, थोड़ा सा परिचय चिके। तो एंग्है एड़पा हके बानपुर, एंग्है नामे हके कमला उराँव। एन सोहानी ही तंगियो हकेन, तो निमन छोटे कोहाँ होरमन, एंग्है जिया करू होरमन जय धर्मे बअन। तो परिचय चिआ गे धन्यवाद निंगा गे, और इदिन सोहानी उराँव तंगियो हिके अक्का रअन, तो एन मेना बेद्दन अयोन, सोहानी गही अयोन, कि निंग्है ख़द्द 17 बरस की उम्र नू इन्दा बढ़िया दव डंडी पाड़ा लगी और अदी गही डंडीन अजगो हिजगो ढेर बग्गे आलर चैनल गुट्ठी नू एरा लगनर, मेना लगनर, तारीफ नना लगनर, इन्ना एन हूँ बरचकन, अदी गही डंडी गही लेके बरचकन, हाँ, हाँ, हाँ। अदी गही लेके एंग्है परिचय मंजा। हाँ। तो बहुत कोहा कत्था हिके, तो निंग्है जिया नू एकासे लग्गा लगी? एंग्है जिया तो बअना चाहिए नसीबे आलर गे ख़क्खरई, एंग्है जिया बहुत खुश रई। काहे कि एंग्है ख़द्द इन्दा कोहाँ परदा लगी और कुन राजी राजी ता ख़द्द ख़र्रर होरमर, छोटे कोहार होरमर अख़आ लक्कर रअनर और आगे भी बढ़ना ही चांस नीम भइयो बगर, सोहानी भइयो बगर, बाबा बगर, ददा बगर होरमर आगे बढ़ाबआ, आगे कोशिश ननादर, आगे एंगा गे दव लग्गा लगी, एंग्है जिया एकदम खुश रई। बहुत अच्छा लग्गिया कि नीन, बअनर इंग्लिश नू पॉजिटिव सोच हुई दी। बहुत आलर बअनर कि नम्है कुँड़ुख़र गा एन्ने नलना बेचना और एन्ने नचनिया बेसे चाहे डंडी पाड़ना एन्ने तरा मा कानर, मा काना चाहिए। बहुत आलर गे एन्ने सोच रई, लेकिन दुनिया बदलारई, हुरमी क्षेत्र नू नमा गे आलर गे काना चाहिए, जैसे सोहानी उराँव काला लगी। तो बहुत अयंग बंगर एन्देर नन्नर की विरोध नन्नर, ख़द्दारिन परदा मा चिअनर। तो अन्ने गा निंग्है जिया नू मल्ला, मल्ला? मल्ला, मल्ला, एंग्है जिया मल्ला। अन्ने तो बअऊ आलर तो बहुत कुछ बअनर, तो होरमर ही सोच अन्ने मल्ला, लेकिन एंग्है जिया एकदम पूप लेखे दव। हाँ। खुश रअदन। तो एन्नेम निंग्है आशीर्वाद रओ, एन्नेम निंग्है फीलिंग्स रओ, सोच रओ, होले सोहानी उराँव गे हूँ बहुत बग्गे अदिगे प्रोत्साहन ख़क्खरओ। कि एंग्है एड़पा ती, एंग्है आयो ती, बाबा बगर ती इन्दा बग्गे सपोर्ट एंगा ख़क्खरआ लगी, समर्थन रई विशेषकर। काहे कि ई सिंगिंग, डंडी पाड़ना के क्षेत्र ऐसा रई कि कोहा कोहा आलर, परदका आलर, और मने कलेक्टर गुट्ठी जे रअनर, आर ख़द्दर गुट्ठी होरमर हुरमी किसिम के आलर पाड़नर। तो कुँड़ुख़र एन्ने मल सोचअन कि ने डंडी पाड़नर तो इन्द्रिम कलाकारी ननालनर, तो आर कोनो मने छोटे आलर ते मलदव कत्था ननालनर, एन्ने कत्था मल्ला। पॉजिटिव सोचना की चाड़ रई। और इत्रु हूँ नम्है ख़द्दर गही, नम्है आलर गही परदना मना ओंगी आर्थिक दृष्टि ती और नामे गही लेके और तरह ती इत्रु ई क्षेत्र नू हूँ आलर परदनर। तो अयंग गे एन बहुत बहुत धैन बखदन कि अदिन दा बढ़िया परिचय चिच्चा। और निंग्है ती हूँ काहे कि नीन सोहानी गे अयंग हिकदी, तो ईद गा जरूर आलर बअनर कि तंग्यो तम्बर गे गुन ख़द्दर मइय्याँ इत्ती। तो सोहानी डंडी पाड़ी, तो निंग्है ती हूँ डंडी गुट्ठी मेना बेद्दन, कम से कम, डंडी गुट्ठी पाड़दी मला? हाँ, तनी मनी अखड़ा गुट्ठी नू तब परब त्योहार गे मनी, लेकिन तब अच्छा, अच्छा। और बेंजा डंडी गुट्ठी पाड़दी? हाँ, तो बेंजा गुट्ठी गे तनी मनी अन्ती पहले ता आलर तो पाड़ाम लिक्कम, अक्कु जुन तनी कम मंजा केरा। और हनी जतरा सेंदरा गुट्ठी ने? हाँ, जतरा सेंदरा गुट्ठी हल्का फुल्का, अन्ने तो मला लेकिन। हाँ, तो नम्है जे इदा एरालनर, श्रोता बआ का दर्शक बआ, आरिन थोड़ा सा डंडी दो लाइन गही हूँ कम से कम। तो डंडी पाड़ना पड़ा। हाँ, हाँ, हाँ। हुड़ू हुड़िया तूसान अम्बा नोंदेरा के, हे इराना हरे ई जोड़ी बिंडो नेंगने बची। ही अस हरे ई जोड़ी बिंडो नेंगने बची के। चिया चिया जोड़ी बिंडो नेंगने ची। हिया हरे ई जोड़ी बिंडो नेंगने बची। ही के हरे जोड़ी बिंडो नेंगने बची। आकु तो जोड़ी हरो हरदी लग्गी। हिया चिया जोड़ी बिंडो नेंगने बची। म्यूजिक रअना, नीन स्टूडियो नू पाड़ना, तो इदी में एकदम सोहानी ती कम थोड़ी रई। तो आयो हिके तो, सोहानी आयो हिके, एंगियो हिके तो, एंगियो ती, मतलब, एंगियो ती बग्गे मरा। हाँ, अदी ती अखड़ा डंडी पाड़ा चाल के। बेचैना नलेना नम्बै मना ननायो डिंडा समय भर बेचोन रे चढ़ती समय भर बेचोन। बेचैना नलेना नम्बै मना ननायो डिंडा समय भर बेचोन रे चढ़ती समय भर बे। धैन बखदन निंगन कि इन्दा दव दव डंडी, एम्बारासी डंडी पाड़की बहुत अच्छा लग्गिया। और अक्कु सोहानी उराँव ती कत्था का मेंजकर, हुरमिन ती बग्गे का नीम डंडी मेना बेद्दोर अदी ती, कत्था ती बग्गे ती डंडी एम्बा लग्गी। तो एन सोहानी उराँव ती अर्जी नन्दन का आद डंडी हूँ पाड़ो की मेन्तो। हाँ, तो नीम एंग्है 2020 ता डंडिन तो मेंजकर रहचकर, तो अक्कुन 2021 नू हूँ पुना पुना डंडी बरचकी रई, तो मेन्ता बेद्दन आ डंडी, पुना डंडी। निंग्है ती प्यार ननर की उल्ला माख़ा चिकायन लगदन सोना, उल्ला माख़ा चिकायन लगदन। हाय गे सच्चे निंग्है ती प्यार ननर की उल्ला माख़ा चिकायन लगदन सोना, उल्ला माख़ा चिकायन लगदन। आयो बाबर खिलप कालर प्यार निंगन नंजकन, अक्कु जोड़ी बेईमान मंजकय रे, अक्कु होले बेईमान मंजकय। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। निंग्है डंडिन मेना हलगा मिन्नु रओ बेसे लग्गी। एकदम इन्दा बढ़िया डंडी पाड़दी। तो ओन्टा डंडी नू गा मल जिया हन्नी लग्गिया, संतुष्टि मल मंजा बआ, तो ओन्टा अपना और पाड़े चे। और ओन्टे डंडी रई, डुएट नू रई, विनोद रिकॉर्डिंग स्टूडियो नू ई डंडी रिकॉर्डिंग मंजकी रई और ई डंडिन मिक्सिंग नंजकादस विनोद उराँव और ई डंडी नू म्यूजिक चिचका रअदस एंग्है सोहन ददस और इदिन वीडियो कमचकादस रामवृक्ष टोप्पो। तो ई डंडिन एन मेन्तआ बेद्दन और ई डंडी पाड़का रअदस लालमुन तिर्की अरा एन। पूँप लेखा रअदी, चंदो लेखा रअदी, जीवन जोड़ी कमओन बा। दन रे जीवन संगी कमओन बा दन। पूँप लेखा रअदी, चंदो लेखा रअदी, जीवन जोड़ी कमओन बा। दन सोना जीवन संगी कमओन बा दन। हाय रे प्यार प्यार बआ बआ एंगन मोघा बाचकय बेंजा ननोय कमा। ला सोना सिंदरी चिओय कमा ला। हाय रे प्यार प्यार बआ बआ एंगन मोघा बाचकय बेंजा ननोय कमा। ला सोना सिंदरी चिओय कमा ला। एन्ने रई। निमा गे एंग्है डंडी दव लग्गी होले, अगर नीम मेना बेद्दर होले, एंग्है चैनल ही नामे हिके सिंगर सोहानी उराँव लोहरदगा यूट्यूब चैनल। ई चैनल नू सर्च ननके और एंग्है डंडिन मेनके, लाइक ननके, कमेंट ननके और चैनल सब्सक्राइब ननके। तो बहुत बढ़िया, प्यार प्यार बअदय। प्यार प्यार बआ बआ एंगन मोघा बाचकय, बेंजा ननोय का मला। एन्ने बेसे क्वेश्चन रई। तो प्यार प्यार बाचकय, बअर एंगन मोघा बाचकय। हाँ। माना मतलब ठकचकय, ठकचकय, हाँ। है ना, लेकिन अक्कु बेंजा ननोय का मला, हाँ। तो संगियारो, अयंग बंग ख़द्द ख़र्रा जितना एरालदर, ई तो ओन्टा मनोरंजन हिके डंडी, मनोरंजन खतरी। मनोरंजन डंडी। हिंदी नू, इंग्लिश नू, उर्मी नू एन्ने किसिम डंडी रई। तो मनोरंजन खतरी के, जियन घोलबआ खतरी के, नम्है कुँड़ुख़ नू एन्ने डंडी मन्ना चाहिए। तो बहुत अच्छा लग्गी डंडी, सोहानी निंग्है ई डंडी हूँ। तो दव लग्गिया, और एन्ने एन चाहतन का भविष्य नू हूँ नीन एन्ने एम्बा एम्बा डंडी कमके पाड़के, और एंग्है तरती एकदम, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती निंगा गे बहुत बहुत शुभकामना और दव बखलन। धन्यवाद। तो सोहानी नीन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल खतरी गे एंग्है गने कत्था कछनखरकी, एंग्है ती भेंट नंजकी, समय उथरकी, इबड़ा उर्मी ची अयंग गे हूँ, निमा दोनोर गे एन एंग्है तरती, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती धैन बखदन और फिर ओंगोन निमन जोहार ओलग्गी बअदन। पूँप लेखा रअदी, चंदो लेखा रअदी, जीवन जोड़ी कमओन बा। दन रे जीवन संगी कमओन बा दन। पूँप लेखा रअदी, चंदो लेखा रअदी, जीवन जोड़ी कमओन बा। दन सोना जीवन संगी कमओन बा।